कफन न मिले रहे जलबै ले, तऽ वहाँ अहाँ सत हमरा से करने छियै। हाँ। रानी जी। हाँ बाबा। अहाँ के हम कह रहल छी, अहाँ ए साड़ी के खोल के परसोत के रूप धए लेबै। भनसा घर में जे में नौरी बनबै छै खाना, हाँ। ओहि में लार छीट के आ बगल में अहाँ ये साड़ी के तो खोलिए लेबै, पहले खंती गाड़ देबै, जूता टांग देबै, बैर के काट दे देबै, सौंसे गोठा माघ दे देबै। अथियो त- ए हो। हाँ। आ चप्पलो टांग त चप्पल। कहलिए तो जूता चमड़ा के टांगबै, चमड़ा के। बाबा। हाँ हाँ। ए ने सुना सुना सुना, लबका से घोड़ा घरसार बनल है या? हाँ बाबा। सौलखी लेके कहिया कि भैया तोरा खा ए सौलखी। हाँ। हाँ बाबा। रानी जी अगर कहना तोरा अगर नहीं मानबी तो तू अगर बड़का अपराधी है भी। नहीं बाबा मानबे। रानी जी के कहिया भैया जेते एकर घोड़ा घोड़सार में बैठबै ले, किया त कोढ़िया के घोड़ा से बड़ा लिद्दी से नफरत रहे छै। तब अपने भैया भाग जेते ना। अपने भैया फुच्ची में पहन लिया, खपटा में सतवा, कहिया भैया एक मुट्ठी डोर ला लिया, कहिया भैया तोरा बहिन के बेटा भेला, तोरा भगना भेला, या हवा पछिया दिन रात चले छै बाबा, केना रहता तोहर बहिन, एगो टाट बांध दिया आ ई भोजन केला। इतना बात कहबी तो दुनिया संसार अंदर सीताराम सीताराम सीताराम। महावीर जी सब नाच नचाए राम गोसाई, नाचत नर जब होई जगमाई। महावीर जी। हाँ बाबा। चलो चलो इंद्रपुर अपन लीला लगा दिलिए, आप ज्योति महाराज के मन के बात मन में रह जेते। अब चालिए हो सुलखी। हाँ रानी। सुलखीदार आ हमरा से बाबा महाराज सत करा के बड़ा जुल्म के दल की सुलखी। रानी। हाँ सुलखीदार। की भेलो? हे गे सुलखीदार, आ बाबा महाराज हमरा से सत करा के बड़ा जुल्म के दल की सुलखी। से की भेलो रानी माँ? हे गे सुलखी, हे गे भैया के गे का रमा सौलाखिया। तेज देवई पा राना के दुलरी। तेज देवई के पंपा के पूरना नगार में। सोरी के साजब भैया के गे झूठे के साजब के न साजब पपी के नगा राम। आगे विधनाली खलक सौलाखिया। आह दीदी। हमरो के भी धाता लिखा लकौ। जाओ दिनेश बाबू। साजबे गे करबे, कोना साजबे चंपा गे पुरना नगार में गे। रानी माँ। हाँ सुलखीदार। केना झूठे सोरी चंपा नगरी। सुलखी, अब तो हम सब कह लेलिए सुलखी। आह, हमरा तो सोरी साजे पड़ते सुलखी। रानी। हाँ सुलखी। केना एक भैया सुलखी। रानी माँ। हाँ सुलखी। ऐ संसार में सब कुछ मिल जेते, लेकिन रानी एक कोई के जन्मल भाई बहन नहीं मिले। सुलखीदार, ई बात नहीं बोली है बेटी, तो हम कह दे छियो। रानी माँ। हाँ सुलखीदार। कहावत में ये कि सुत बित नारी भवन परिवारा, ओही जाही जग बारंबारा। सुलखी, अखने तू हमरा रामचंद्र मानस के उपमा दे छी। रानी। लेकिन वही घड़ी नहीं करी कि रानी माँ सत न करी हो। सुत मने पुत्र होइए, वित्त मने धन होइए, रानी सब कुछ संसार में बार बार मिल जेते, लेकिन एक कोई के जन्मल भाई बहन नहीं मिले। सुलखीदार, इस संसार में हम आप जिंदा नहीं रहबो सुलखी। हे गे सुलखी, अगर गुरु महाराज ये बात बोल के गेले सुलखीदार, हाँ। तो भैया के तू मां नहलाद क्या दी हो। रानी गए। हाँ। ओना तो तोहर शरीरो सहिए लागे छौ, परसौती भेलिए। सुलखीदार। अखनो लागे छौ परसौतीये भेलिए तू। ठीक छै सुलखी, अगर हमर भैया हमरा दरवाजा चले ते सुलखी, हाँ। अगर महात्मा के बात नहीं राखे छै सुलखी, तो नरक में वास हेते हमर। रानी। हाँ सुलखीदार। चल, तोरा ई साड़ी खोल के पुरनका फाटल को साड़ी पिन्हा देबो, खद्दर बिछावन दे देबो रानी। एक एकटा जे भैया न सौलखी। तखन नहीं सोचली। एकटा के बा हिनिया के राही आई। रैया सौलखी के टोपी के पुराना नगार में। एक कोख के जन्मल भाइया, दुनिया में नहीं मिलत के रानी माँ। सुलखी दाई, ई बात नहीं बोले सुलखी। किया के रानी माँ नहीं मिलत दुनिया संसार में गे। सुलखी। हाँ रानी। चल चल जल्दी से ना, हमारे सूरी शायद है सुलखी। सुलखी, और जब भैया आए तो तब भैया के तू मान हिलाद करी हो बेटी। ये रानी मैं हाँ, ये गे। हाँ। किस किस काल को बाबा जी बाबा? बाबा जी बाबा सत करा के बाबू। कथी से आ देखी, हमें कहै छियो। हाँ। छोटकी के कह दही बैर के काट लावे ला आ बड़की के कह दी खमती लावे ला, फिर एतो एगो कया साड़ी बदल देतो, बुझे छी ने? हाँ बाबू। आ एगो को कया गोठा लावे ला, आय सब चीज दे के एक नंबर बढ़िया से सोरी साथ या लगना चाहिए, सोरी साथ लगे। सुलखी दा। हाँ रानी। अगर हमर भैया हमरा बजा चले थे सुलखी, तो तू माँ नहलाद करी हो और कहतो बहन कहाँ छै, तो कही हो बहन के भगना भेलो भैया। रानी। हाँ। भेलो या का? सही भेलो यो। सुलखी दा, तोरा सबना महात्मा जी कह के गेले ये। रानी माग। हाँ। ऐ संसार में तोरा सन के बहिन ये ककरो नहीं दिहो। सुलखी दा, ई बात नहीं बोली है सुलखी। एक धन के चलते भाई के भूल गेली तू। तोरा सन चंडालनी बहिन ये संसार में ककरो नहीं दिहो। एहना पा चनिया दुलारिया फेर नाही ये बोलबे के कारी हो। नहीं बोली है के पंपा के पूरना नगार में। रानी माँ हाँ हाँ सुलखीदार जो जो तू भैया के लिए चंडाल बन गई जो सुलखीदार ये बात तो अपना मुख से नहीं बोली है। जो जो हम परसोती साज दे छियो ते जा छियो आग लावे लो जो अगर भैया आते तो भैया के मान हिलात कर धू सुलखीदार। आवे वाला है तो आवियो गेल तो इकललो है तो ठीक छे सुलखी। हो धर्मराज बाबा आय तोरे हम सुमार के आय बहिन के द्वार पर जा रहल छियै। गुरु बाबा हाँ एक बात चल एहो दुनिया संसार में ककरो कोई न भेलैया दुख के बेर में कोई न ककरो साथ दलके जो सुख आबै छै दुनिया संसार में सब भए जाइ छै। हे के कोइली सहोदरी गुरु बाबा कोइली कथी ला बहिन के द्वार पर जाइ छै? हे के कोइली हाँ एक कोख के भाई बहिन सहोदर। गुरु बाबा भूल गेलो एहो जंगल चलल हो मानव के भाषा मानव के ज्ञान सिखल हो तू ही न कहने रहा कि विपत्ति के बेर में कोई ककरो न होय छै। हाँ कोइली आ गुरु बाबा तोरा विपत्ति पड़लै हमरा लागे छै कि तोहर बहिन नहीं हेतौ कथी ला बहिन के द्वार पर जब सीधा केंदली चला। हे के कोइली हे के दुर्बल कया छै कोइली ई धर्मराज बाबा 12 बरस कनली बनवास लिख देलकै। अब मेटतै के गुरु बाबा अब जे लिखा गेलै ओकरा तऽ पूरा करे पड़तै ने। हे के कनली बनवास जेबै मरबै की बचबै एकर कोनो ठिकाना नहीं छै। तैं से तू जाय ला चाहे छ बहिन के द्वार पर। हाँ कोइली ए हो गुरु बाबा हाँ तोरा क्या बेर के कहबो कि दुनिया संसार में केकरो कोई नहीं छै जब दुख आवे छै तो सब भागे छै आ सुख आवे छै तो सब साथ भए जाइ छै। हे के सहोदरी कोइली के हाँ गुरु बाबा चल चल पप्पापुर कोइली हाँ गुरु बाबा 12 बरस के वनवास निकल गई धर्मराज बाबा। एक बात चल गुरु बाबा हाँ ए हो मन के ललसा मने में तोहर सोहदरी बहिन राख देता मन में छ ने कि 2 4 महीना 5 महीना 6 महीना हाँ, एक साल, कोयली। एक साल रह जेबे। हे गे कोयली, आ हे गे सहोदरी बहिन के द्वार पर जैबै दुर्बल काया लेके। बहिन सहोदरी 6 महीना बिलमाय के राख लेतै। हे हो गुरु बाबा। हाँ। गुरु बाबा मन नहीं माने छे हमार। हे हो न जा न जा 6 महीना की 6 सेकेंड नहीं रखता। ना न कोली, चल कोली। जो नहीं मानबा गुरु बाबा। हाँ। एहो तोहर चेला छिए जंगल में रहिए, जब दुख भेल रहे त तू हमरा लेल हो और सुख में दल हो। आय तोरा विपत्ति पड़ले तोर साथ नहीं छोड़बे गुरु बाबा। हाँ। तू बहिन के दुआर जेबा, बहिन के दरवाजा जेबा, तोरा साथ जेबे। जे इच्छा छ त एक बेर चल के देखो। आ हे के चल के चल कोई सहोदरी हे के चालक बहिन के के दुआर दुआर आ धर्मराज बाबा जाओ हो जाओ। हे ये बाबूसा एक कोयल गे चाल गे एक चाल हाँ सहोदरी चल। एक चमक पंपा के कनगा हे गटूरा पाला हे गबनका आगे कोयल के सहो सहोदरी हे गजई पग पापा हे कपूर हे कपूरा कोयली। हाँ गुरु बाबा। हे के कोयली। हाँ गुरु बाबा। हे के कोयली, यह छियै पंपापुर कोयली। सहोदरी बहिन के घर महल बहिन। गुरु बाबा, गुरु बाबा हो। हाँ। एहो धुइया आवे छे हो, कने सने देखत हई, बड़ जोर धुइया आबि रहल छै, तऽ की भए गेलै? हे के कोयली। हाँ गुरु बाबा। हे के सहोदरी बहिन हमर एहन छै, हमरा देख लेतै तऽ लाली सेज पलंग पर ले जेतै।